है बहिनी, सुना हो चाचा, सुना है चाची, नारियल छाप कर दौड़ले बा भाई हो, नारियल छाप धूम मचावले बा। क्षेत्र में सारा जनता के भैया, क्षेत्र में सारा जनता के भैया आई वीरेंद्र बाण के बढ़वले बा। क्षेत्र में सारा जनता के भैया अली भाई मान के बढ़वले बा। चुनाव में आशा कुमारी इनके जितावे के बाद सब लोग से निहोरा रहे, छाप पर बटन दबा के सब लोग से निहोरा रहे। पंचायत के सब गांव में आरी हल्ला हवा, आरी हल्ला हवा, करना हो भाई हो, आरी करना हवा। पंचायत के सब गांव में दिल से आशीर्वाद देके हिदायत देने के बाद कर्मठ जुझारू उम्मीदवार दिलदार वफादार वीरेंद्र राय के धर्मपत्नी आशा कुमारी, जिनका चुनाव चिन्ह नारियल छाप बा। वाह भाई वाह, अरे नारियल बटा ले छठ में, अब माहौल मिल गया बा। नारियल छाप पर बटन दबाओ। लोग के इनका देखला ईमानदारी, इनका के करी हा दिल से वफादारी। सब लोग के इनका देखला ईमानदारी, इनका के करी हा दिल से वफादारी। सुना हो चाचा, सुना है चाची, हे दादी, नारियल छाप कर दौड़ले बा भाई हो, नारियल छाप धूम मचावले बा। क्षेत्र में सारा जनता के भैया, क्षेत्र में सारा जनता के भैया आई वीरेंद्र मान के बढ़ावले बा। क्षेत्र में सारा जनता के भैया नारियल छाप कर दौड़ले बा। पूरा पंचायत के लोग इनकरा के, पूरा पंचायत के लोग इनकरा आशीर्वाद देवे ला तैयार भेल हतन। 5 साल के बाद मौका मिला है। इनका कहना है राजनीतिक मेरा पेशा नहीं है, राजनीतिक मेरा शौक है। आपका आशीर्वाद मिला, प्यार दुलार मिला। आशा कुमारी के चुनाव चिन्ह नारियल छाप, नारियल छाप पर बटन दबाओ। भ्रष्टाचार मुक्त पंचायत के बनावे के बाद, विकास के रोशनी चमकावे के बाद नारियल छाप पर बटन दौड़ा से दबा दिया। आशा कुमारी की आशा पूरा दिया। भाई वीरेंद्र राय उर्फे गुल्लू भाई के धर्मपत्नी महोदया, जिनका चुनाव चिन्ह बा, जिनका चुनाव चिन्ह बा नारियल छाप 1 नंबर पर। खोजे के नहीं, खोजे के ना बा। आई हो चाचा, खोजे के जरूरत ना होता हो, 1 नंबर पर हवा।
जय हा टक से बटन दबा दी हो ना दिया भाई हो। मिश्री ला लगा बस गाना हो नारियल छापर लोग भइल दीवाना हो। नारियल छाप यापन हो सबके लगे मन भावन हो। सुना हो चाचा सुना है चाची सुना हो भैया सुना है भाभी नारियल छाप करता रबलेवा भाई हो नारियल छाप धूम मचावलेवा। क्षेत्र में सारा जनता के भैया क्षेत्र में सारा जनता के भैया दरबान के पठवलेवा। क्षेत्र में सारा जनता के भैया गुल्ली भाई मान सम्मान बढ़ाले बा। पंचायत में अब की सब जगह भैया नारियल छाप करता उड़ेले बा चर्चा बनल है भाई हो। आशा कुमारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भाई वीरेंद्र राय उर्फ गुल्ली भाई जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। नारियल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। खरौनाडीह पंचायत के मालिक मतदाता महान जिंदाबाद।